हमनी के मिट्टी के ई सौंधा खुशबू एगो ऐसन चीज जौन बहुत सारा लोग के याद बनी के रह गइल बा हो रहा। हाँ ए दिन में खाए के चाही। ये भी देहात से जुड़ल बा सीजनी फल है का सीजनी फल ह। हो रहा खा, कचरी खा, फिर खोजब त ना भेटे ना भेटाई। आज हमनी के बानी जे अपना दियारा इलाका के बहरनपुर मौजा ह एने उत्तर लंगे गंगा जी बड़ी बलिया जिले पड़ेला। एने हु देखत है पीछे हु बांध बा जौन चक्की नौरंगा से कर्जा बाजार गौरा बाजार होते हुए चौरा बिया चौराहा तक चल जाला। माने ई जगह से 1.5 से 2 किलोमीटर के दूरी हुई। एनियो 1.5 से 2 किलोमीटर हुई गंगा जी जे बीच में बैठल बनी जा। आज एक पे एक प्रोग्राम बनला जे भाई चैत के महीना शुरू हो गई। एने अब दियर दानर में पहले हमनी के लइका ही में आवत नहीं जो होरहा खाए। ए बड़ा मन कदल कि भाई हमनियों के होरहा खाए के चाहे। आ गई है जाई जबा डेयरी पर तो बताई जाई जबा ए दियर में 60 से 65% पटहुआ गेहूँ बा आ 10-12% परवर मिल जाए। ने परवर के खेती भी होला हमनी के दियरी पर। आ 10-20% मानी के चली जे चना बा, मसूरी बा, तेलहन बा। माने ज़्यादातर गेहूं के ही खेती बा। हमनी के पुरुषोत्तमपुर निवासी भाई चंदन राय जी जवा खूब निमन चना के खेती कैले बनी। 2-4 बीघा में चना बा बैले जे चल बड़ा हो रहा झोराई देख ली लेके आइल बनी जे हमनी के कतना सुंदर बढ़िया जौन बा कि चना भाई एकरा के हो रहा हमनी कहनी जा। मेहरारू घरे छोड़ा के कचरी भी कहेली सो कचरी कह जाला न हो। नहीं हरियर रही तो कचरी रही। अच्छा ए झोला गुल तो भोजपुरी भाषा हो रहा। अच्छा झोरा गइल तो हो रहा हो गइल माने हरियर माने कचनार बा तो कचरी बा। कचरी बा आ झोले में बड़ा कोनो ज्यादा एथी प्रयास ना करे के भइल हमनी के ना। थोड़ा बहुत जबा आज उन लोग ई सबक से खाता ना तो पहले हमनी के लइका रह गए तो बाबा बाबा यही पर दिन भर बधारिये में रह जाए। कभी बूट के होरा झोलाई, कभी खेसारी के झोलाई, कभी मटर के झोलाई। अच्छा किस्म किस्म के हाँ कहीं कहीं वही में गेहूं पाक जाला। इस दिन में खेसरा जाला तो गेहूं कबारी के मुखी झोल दियल जाए कि अगर आवा मुखिए खाइल जाए। उम्मी हाँ माने अगर दियर में जे आई वो भूखे ना रही ना घर से अगर खाए को निकले के आइल तो हमें के दिन भर रहियत रही जा। घर से 8-9 बजे निकल जाए तो बगीचे में रहब जा। साँझी कहीं कबारबू करब जा। बाकी हमनी कहने तो सावधानी देखी लगभग 80% से ज्यादा पाक गइल बड़ी सो आगी के अथी बा विशेष हमनी के ध्यान देनी है जा। एकरा खातिर भी हमनी के चारों बगल पटर के खेत में बनी जाए जब मड़ई लागल बिया पटर के खेती बा। अगर लगी कोनो डर नहीं है सारा चीज हमनी के क्लियर क के ओकर बाद हमनी के जब हो रहा झोलाइला कल के भीड़ी आग पहले पानी वाला कल भी बा पाछा में खूब बढ़िया से हमनी के सतर्क देखिए लोग। अरे ई कहा हो पिलुआ हो पिलुआ बा में हो रहावे में वो करे कहल जाला कि घघरी हो गइल बा। अच्छा भीतरे भीतरे पिलुआ दानावा खा जाला। कगरी से आई जलजीरा टेस्ट और बढ़ा देता हो रहा के। हाँ ऐसे तो एक नीमक मरिचा मशहूर है। हरियर मरिचा होखे नीमक होखे आ उहे लेके हमनी के बगली में लेके जाई जा दिन भर खाते रहब जा। हाँ हो रहा कम निकल ना हो रहा कम बा। आए दिन में खाए के चाही। ये भी देहात से जुड़ल बा सीजनी फल है का सीजनी फल है। हो रहा खा, कचरी खा, फिर खोजब त ना भेटे ना भेटाई। तो ये से हमनी के 99 के चक्कर में ना रहे नहीं जा। जिंदगी आपन भी आराम से जियो, मजा से जियो। का हो रहूं के ना चाही। बाकी आजकल तो नइखे नइका लइका लइके नइखे बुझात।
ना रहे के चाही। हम्म। हाँ एजा आवे में हमनी के जहाँ पहुँचल बनी जा, हालांकि बाढ़ ग्रसित इलाका बा, ढेर लोग कही जे करो पबे के हमनी के ऐसन बुझाता जे ई जगह आबो खातिर माने रोड राही के व्यवस्था नहीं है, जेने तेने से पगडंडी ध के एथी क के, बाकी हताना बड़का एथी भाई जब रोड राही तो जरूरे होके के चाहे। तारा का बुझेला रोड रहा तो अब चारू ओरे चाही। ऐसे कि दियरों में जाती है तो गाड़िए जोतती है, बैल नहीं खे जोतत, तो गाड़ी के चाहे जाए के रास्ता चाही न। अब उहे बड़ुए के लोग अपना अपना में एगो चाका डलवा के अपन लिख बना लेला, वही पर चलेला। फिर खेत बधारी कट गई तो के पूछे जाला, उन्हें बाढ़ बूढ़ा आ गईल। फिर अपन दशहरा पूजा से जैसे जैसे खेत उबरे लगेला, पानी से वैसे वैसे लिख लागत जाला, खेत बोआत जाला। ये टाइम रोड के रह गई बात, तो रोड तो अब हर जगह चाहे, कहीं ऐसा नहीं है कि रोड ना चाहिए। रोड लाइन पानी भाई हमनी के तो हो रहा खाता नहीं जा, आज गांव से जुड़ल लोग बा, आ गांव के बहरी बा, ओ भाई लोग के औरू याद आवेला ई कुली चीज के हो रहा का। कैसन तारा बुझाला? तो कुल आदमी सोचेला खासा आज हमहू गाँव रहते हैं, खोराहा खरीदते, मुखी खरीदते, तनी बगीचा में घूम लेते हैं। बाकी सब लोग के एती नहीं क्या लागत। ये एगो दिन हनु के दिन में कुल चीज फरल फुलाइल रहेला। हमनी के किसान के यही दिन में कुल चीज अपन फरल फुलाइल रहेला। हाँ हमरो फर धली, कुछ दिन में जामुन धली, आम धरी, कोइन धरी, महुआ धरी, फसल सब धइए लीही। एक ले लो भाई हमनी के बुझाइल हा जे अपना गांव से दूर देश के कोनो अलग कोना में, दुनिया के कोनो अलग कोना में, चाहे जौन भी एथी होखे, तो हमनी के मिट्टी के ही सौंधा खुशबू एगो ऐसन चीज जौन बहुत सारा लोग के याद बनी के रह गइल बा हो रहा। हाँ गावे जी भी जे बा ओकरा नहीं खे मिले वाला ना, बड़ा जुगाड़ बांधे के परी तब मिली, जुगाड़ बने के परी, सपरे के परी। आराम से उड़ता। पहले लेखा नहीं खे कि चल हुनको में से बूट कबाड़ के है नहीं खे। गेहूं के खेती होखे लागल, आपटा के खेती कम हो गईल। है नहीं खे वैसन आवश्यकता बा ना, केहू मने गरीब बा ना कि हम दूसरा में जाए काम करे, हम अपने काम करी। सब लोग बुझनौर हो गइल बा। ऐसे जे जितना सकता उतना करता अपन घेरी बानी के। चाहे दब कि बूट बढ़िया गोटाइल बा हैं। मगर गाँव में आवे जे भी बाहर बा, वो गाँव में आवे तो कुल खाए के चाहिए, बच्चन के खियावे के चाहिए, बतावे के चाहिए यही हो रहा है।